फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग। थंबनेल देखि जानी पारुथबो आज कौ जगह को एक्सप्लोर करिबा हांडीभंगा वाटरफॉल। तो चलंतु यात्रा आरंभ करिबा। हांडीभंगा वाटरफॉल जीवा पाई उभय बाइक और 4 व्हीलर रे जाई पारिबे। केन्दुझर सहर ठारू हांडीभंगा जलप्रपात रो दूरता मात्र 47 किलोमीटर। केन्दुझर ठारू आसिले 19 किलोमीटर परे सरासकुला छक पड़िबो, जो ठारू आपनकु लेफ्ट टर्न नबाकु हबो। सरासकोला छक ठारू 22 किलोमीटर आगकू गले कालीमाटी छक पड़ी थाए, जेउ ठारू कि हांडीभंगा वाटरफॉल रो दूरता मात्र 5 किलोमीटर। वर्तमान आमे आसी पहुंची जाइछु हांडीभंगा वाटरफॉल निकटरे। आज अगस्त 15 थिबा सत्ते अनेक लोक भोजी करिया पई आइछन्ती। प्रथमे मंदिर चारिपाख बुली देखिबा एवं तापरे वाटरफॉल निकट को जिबा। आशा करुछि भिडियोटी समस्तंकु भल लागिथिबो। पुणी देखा हबो एक नूतन ब्लॉग रे। सेते बेला पर्यंत टेक केयर।